लहरा ले। ए रस्ता रोकथे हवे बैरी दुशासन हा। अच्छा। ए रस्ता रोकथे हवे बैरी दुशासन हा। ए बैरी दुशासन बाई, बैरी दुशासन। आई, ये का चरित्र हे दाई? ए एकादशी चरित्र हे बाई। रंग है बिरंग है क्या मस्त है तेरी जवानी। का? रंग है बिरंग है क्या मस्त है तेरी जवानी। हाँ। हाँ। तेरे सूरत को जो देखे, कसम से नौजवान कौन कहाय, बुढ़वा के मुंह में पझरे बटकी बटकी पानी। अरे जादा झन तप रे, जादा झन तप, मरबे रे, मरबे रे। नहीं मरों रे, मैं तो घोटरहा आदमी। अउ मरबे करहूं तो तोला पता चल जाही। कइसे में मरबे? मैं एरे गेरे नक्षत्र में नहीं मरों रे, मरबे करहूं तो एको झन ला बदनाम करके मरहूं रे। मरो रे भैया। सफेद साड़ी में जब तुम लाल बिंदी लगाती हो। क्या बोले? सफेद साड़ी में जब तुम लाल बिंदी लगाती हो, कसम से एम्बुलेंस नजर आती हो। क्या बात है। अरे वो घायलों को ले जाती है और तुम घायल करके जाती हो। मैं तुम्हें अपनी निगाहों से कभी ओझल होने ना दूंगा। क्यों? मैं तुम्हें अपनी निगाहों से कभी ओझल होने ना दूंगा। तुम्हें इतना प्यार दूंगा, रात को सोने नहीं दूंगा। ए कुंवारी मोटियारी, मोटियारी। तैं कर ले चिन्हारी, तैं मारे जवानी के जोर। अरे मन मोर मोहा गे अउ दिल ललचा गे, चेहरा गजब के हे तोर, चेहरा गजब के हे। तोर रेंगे मा मोर लार टपकथे, छाती घलो रचरचाथे। तोर सुरता हा सोवत नींद ला धक्का मार के जगाथे। तैं हस कंवारी, हम हन कंवारा, तैं हस कंवारी अउ हम हन कंवारा, चल जाबो रइपुर के ओर। अरे मन मोर मोहा गे अउ दिल ललचा गे, चेहरा गजब। चेहरा गजब के हे तोर, चेहरा गजब के हे तोर। तेरे इश्क में पागल। ये दाई, ये दाई, हाय। काय पिराथे बाई? मैं नहीं सकों दाई, मैं नहीं सकों दाई, मैं नहीं सकों दाई। ते सक ना बाई, ते नहीं सकबे तो का मैं सकों बाई? ते सकबे नंद कुमार? हे भगवान, देखा तो बहिनी हो एकर मन के असगुन ला, हैं? देखा तो एकर मन के गोठ, सुना तो एकर मन के गोठ ला। ऐसे ऐसे लवारिस लड़का मन ह आजकल गली खोल में कतकोन गिंजरत रथे, बहिनी कतकोन गिंजरत रथे। अउ हमर सही भोली भाली सीधी सादी लड़की ला देख के, अउ आँखी मारथे, इशारा मारथे, ओकर मुंह में आगी लगतिस ते मन ह। हेलो, तो कहाँ जात हो शरीफ मन? ये भगवान, मैं कहाँ कहाँ आगे बहिनी, मैं कहाँ कहाँ आगे हूँ गौकिन। मैं एक अकेली नारी प्राणी के जात, अउ ये मन दू झन हे बहिनी गौकिन। त तोर मन में एक झन सोचत रहे, अरे हम दू झन हन तो कोई ला झगड़ा लागे बर नइ अन। बाप के बेटी अस हिम्मत हे तो दूनों भाई के बीच में बुलक के देख। ले। हम झगड़ा नहीं लागन, बुलक के तो देख। अउ का देखथस? हे भगवान, ये मोला देखत हो तो गौकिन, मोर जी धक धक करत हे गौकिन, मोला डर लागत हे, हाँ, मोला डर लागत हे गौकिन बहिनी। झन डरा, जादा डर लागत हे तो आ ना, मोर अलमारी में खुसर जाबे। काय कथे रे? काय कथे? एमन दू झन हे कथे। हमन ला दू झन हे कथे। हमर कतका परिवार हे तेला नहीं जानत हे, बता दे। भाई, अभी दू झन हन, अभी दू झन हन, ते तो दू झन कथस। अउ दसरहा आथे कले छे सात झन घूमत रहिथे हमन। ये भगवान, रहा ले रे, रहा ले रे, महूं बाप के बेटी आंव। एकर मन के मति हे ना, एकर मन के मति हे कतका गहिरी, कतका उछली में हवे। पहिली एकर मन के मति ला थही लेथों, तेकर पाछू एकर मन के मजा ल बताहूं, ये गड़ौना मन के। ये गा। काय भाई? हम का बात हे भाई? तोर संग नहीं गा। काकर संग ता? हम तो ओकर संग गा। मेहनत मैं करूं, वो उसन के खाय। कोन हे? मैं तो गायत्री परिवार वाला हूं बाबू। मैं तोर गायत्री माता ल नहीं पूछत हूं, धोखादार ते हरस। काय? वो कहाथे, मोर पुराना ग्राहक ल जा भेज देबे कहाथे। पुराना ग्राहक कथे? हाँ, दू चार पैसा बांचे होही तेला पटाए नहीं होबे। वो बिचारी के खाता ह अभी कटे नहीं हे। काय बोलत हे, बोलन दे नहीं यार, एकदम काकरो पाछू पड़ जात हो तो। ऐ सुन ना गा। नहीं सुने भाई, वो नहीं सुने। वो भगवान के कृपा से आज 7 दिन हो गे। ठाड़ भैरा, सुलुंग भैरा। संसार में भैरा रथे रे, ठाड़ भैरा नहीं रहत होही। ठाड़ भैरा नहीं होय, बर्र वाला भैरा हे। मैं ह बर्र वाला हूं, ते ह का टर्र वाला? ऐ सुन ना गा। कैसे? ये दाई, तोर चेहरा ला देखत हों ना, त मोला ऐसे लागत हे गा कि कोनो करा तोर संग मुलाकात होय होही का? हैं? जान पहचान होय होही का? मोर सुरता नहीं आवत हे। पहचाने पहचाने असन लागत हे, पगला नहीं ते। पहचाने होबे, ये गांव में नहीं रहे, बेशरम भूत कम सुते रथे। भूत बा। कते दिन में बेशरम भूत कम सुते रहे रे? सुरता करबे तब तो जानबे। ईमान से, ये तोर घुंघरालू बाल, ये भगवान, मैं का कहूं गा, मोर मुंह में शब्द नहीं हे गा कि। ते मजा मारे। तोर जी अखरत होही। कतको, कतको सुंदर ओकर सामने में गोठियाय, तोर घुंघरालू चुंदी मोहा हे। क्या हे मोर कथा? हमर पूरा गोहड़ी भर के इसने छे। हाँ, त तुमन वहाँ भेड़ी परिवार के हो। ऐ सुन ना गा। हैं? ते अगर बांसुरी पकड़े रहते, नाच नाच के कहीं बांसुरी बजात रहते ना, हाँ। ये भगवान, मोला कोन कहे गा, ते सारी संसार ला मोहि डारते गा। मतलब अतका बांसुरी सुने के शौक हे? हाँ। तो काय धरे हस एकदम बांसुरी बांसुरी लगाए हस वो? ये भगवान, जैसे भगवान श्री कृष्ण हे ना, कदम के झाड़ में बैठ के बांसुरी ला बजाइस। हाँ। हाँ, गोप ग्वालिन मन ओकर बांसुरी ला धुन के सुन के ना पगली होगे, बावरी होगे गा। पगली होगे? हाँ। तो पगली मन तो कैसे कैसे करथे कहो? ये दाई, बांसुरी के धुन ला सुनत रहा। गौकिन कान में सुनात रहा बांसुरी के धुन, हाँ। वह ओंठ में लगाए के लिपस्टिक ला ना, वह आँखी में लगा डारे। ओंठ के ला आँखी में? हाँ, त गा। और? अब आँखी में लगा काजर ला, वह ओंठ में लगा डारे गा। हाँ जी। हाँ, सच, सही बात हे। सही बात हे। श्री कृष्ण भगवान मधुर बांसुरी बजाइस ना, हाँ। तो ग्वालिन मन ह नाचे के स्वर में ना अपन के सीमा ला भूल गिन ओ मन। अच्छा, दीवानी होगे कहि दे। हाँ, बांसुरी में इतना पागल होगे ग्वालिन मन ह। अच्छा। ओंठ के लाली ला आँखी में लगाए तो गजब के सुंदर दिखे। बिकट के ब्यूटीफुल। हाँ, कैसे दिखे? कर्री भैंसा कस दिखे हो। चुप है। अब आँखी के काजर ला ओंठ में लगाए तो धमतरी वाली बिलई माता कस दिखे। ओंठ के ला आँखी में, अउ आँखी के ला ओंठ में। और? और? मांग भरथे तेला ना। ओला कते में लगाए रे? ओ, एला छोड़ दिन भैया, अउ ये दे मन में भरे के। तो गुम लाल हो गिस। वही बात ला कहाथे कि बांसुरी में अतका गुण हे। ए चित्रसेन, ये बाई मोला काय समझथे रे? एला काय समझथस वो? सब झन सुतथे तहां ले केरा चोराथे। ते मोर करा छोटे मोटे चीज के बात मत करबे। मैं छोटे चीज ला पसंद नहीं करों मैं। ऐसे का? हाँ। बांसुरी, ये 50 ग्राम के चीज के बात करत हस ते। हाँ। एक से एक वाद्य निकले हे, ओकर बात कर। ये छोटे मोटे चीज ला पसंद नहीं करों मैं। काय का चीज बजात हों? ओला मैं जानत हों भाई। बता दे, बता दे। का का ला बजाथे का? का का ला बजाथे, हाँ? बांसुरी ह एकर हवा ला संभाले नहीं सके भाई। हाँ। ओ, मतलब अतके बड़ रथे। तो ओकरे नाम से ओह पसंद नहीं करे, बड़े बड़े बांस ला बजाथे, पों पों करथे। तोला बांसुरी सुनना हे ना? हाँ, हाँ। ए भयंकर सुंदर बाजथे बाई। अई, काबर बाजथे गा? एकर भूलका नहीं हे, तेकर सेती बाजथे गा। अब ए बांसुरी ला ते उद्घाटन कर, एला ते बजा। एकर उद्घाटन नहीं होय? हाँ, नहीं होय। अरे बाबा रे, इतनी लंबी। हाँ, तो बांसुरी का अतकी बड़ रथे। इसको कैसे करूं? ओकर टिप ला चुचर। ए, दूर रे, दूर रे। फेर अपन खानदानी निशानी ला देखाथे। ते तो कथस जी। वो चाटे के नहीं हो, जीभ में भर, घुप घुप ले फिजही ना, फिजे के बाद में ओला फूंकबे तो टी करी हो। चलो भाई, सुने कह दे, चल, बजा दे, चल। 1, 2, 3। बांसुरी बजात हस गा, ईमान से, गौकी। ए, लगाओ का? ए, लगावंव का? तोला गुलाल लगाना हे त मोर ऊपर लगा। ओला काय लगावंव का कहत हे? भाई, हाँ? तोला काबर रोकत हंव जानथस? ए बांसुरी के आवाज हा बंदूक के गोली बरोबर निकलत हे। अइसे का? अउ कहीं सामने में तोला पाही ना त छेदा करके निकल जाही। ओकरे सेती कहत हंव, एकरा मत जा कहिके। नंद कुमार, कइसे? तोर घुंघरालू बाल हे, सुंदर चेहरा हे, तोला बांसुरी फबही किहिस, कदम के झाड़ में चढ़े बर छोड़ दे, अब भेलवा रुख में झूलत हे हर। तुम्हें का सही के कृष्ण भगवान हो? अरे बांसुरी में सप्त ज्ञान हे, तो छह बेधा में छह उंगली ला रखे हस। देख ले। अउ ए नीचे के बुलकल का तोर भांटो चुटही। चुप। चल सुन ले भाई। भइगे, भइगे, मत बजा गा, नइ सुन सकंव मैं, बस ना गा, मत बजा ना गा। ते तो बंदे छे वो। गौकिन गा, तोहर मन के चेहरा ह तो ईमान से गा दूध बरोबर चक चक ले, लेकिन का करबे, तोहर मन के चाल ह तो कीरा परत हे। तुमन हा दोनों झन मोला एक लवारिस नारी समझे हो, एक बजारू नारी। एक नारी हा हाट बजार में जाके अपन इज्जत अपन मान सम्मान ला बेच डारथे। एक नारी वहाँ मार्केट बना रहिथे, अपन इज्जत अपन मान सम्मान ला बेचे बर। हाँ। एक नारी वो रहिसे। कोन? वो? ओ रावण के बहिनी शूर्पणखा। वो कइसे करे? कइसे करे? हाँ। ये दाई, वो पंचवटी में जाके भगवान श्री राम करा का बोले, सुना का बोले? तोर सही पुरुष अउ मोर सही नारी, गौकिन ये संसार में कोनो नइ हे। ले ना भाई, ले ना भाई। मुग्ध हो गे रिहिस वो कहिके। लक्ष्मण करा जाके, ले ना भाई, ले ना भाई। बने कहे, ओकर सामान ह जादा हो गिस तो कहे बाप रे। त रावण के बहिनी शूर्पणखा काय भांटा पताल बेचत रहिस रे? त का ओला देखे गे हंव मैं? ओही रे भाई। अब एक नारी वो रहिसे। कोन? जगत जननी माँ सती सीता। सती सीता, हाँ। वाजिब बात। ओकर जबान रूपी अग्नि में ना, हाँ। ओकर जबान रूपी अग्नि में राजा रावण के सोने जइसे लंका ह जल के राख हो गे। राख हो गे। त तुमन कोते रावण के पीला हो रे? मैं ह नइ हों रे, ओदे हरे। हाँ, मैं रावण के पीला हूँ। कते रावण के? भोरका रावण के पीला। तो भोरका रावण में ट्रैक्टर ह तो सटक जाही। हाँ, तो का डरावल हा, अंधवा हे, अपन गाड़ी ला लेके पेलाही। कस गा? तोला भी पूछथों, ए तोर कोन सा रिश्ता हे गा? ए तोर कोन सा नाता हे यहाँ? यह काय मोर रिश्ता होही? एकर चाल ला देख के गांव के सियान मन एला डामर ढील हे। हाँ, हो। नंद कुमार के पाछू में जटकबे कहिके। जबरदस्ती आके जय राम भैया, जय राम भैया, जबरदस्ती। बड़े बिहाने ले हमर घर में आ जाही। करलई लागथे तहां एक आध घांव महूं ह जय राम भैया कहि देथे। करलई लागथे तहां एक आध घांव जय राम भाई कथे तहां सुत के उठ के लगातार मोला भांटो कथे हे। एकर असगुन ला देखत हों ना, तो मोर एक रिस तरवा में चघ जावत हे, कहानी का कटन वसन लागत हे। काय गलती करे बता? एक अतका संपत्ति वाला, एक अतका पैसा वाला हे, जइसे मैं स्टेज में कदम रखे हों, हाँ। तो मोला पैसा देखात हे, नोट देखात हे, इशारा मारत हे, तो हम नइ समझबो तोहर मन के चाल ला। पैसा देखात हे? ना ता। कइसे हे? काय? रास्ता में चलत माई लोगन मन ला ते पैसा देखात हे? देखाए हों, अगर समझबे तो, अउ गलत समझबे तो देखाए हों। नहीं, का सोच के दिखाए, तेला बता यार, अभी ओकर निर्णय होही। मैं हा 1000 के नोट पकड़े हों, दुकान में गेंव एक बार। हाँ। वो कथे, "यह तो बंद हो गया, तोर थोथना ल टार के।" तो पुराना वाला फेंक दे रहिन ते राखे छे। अब एला अभी चे वही तिरिच में पाए में। फेर पागे? फेर पागे कथे। मैं ओकर कोशिश में रथूं रे पाए के। सुत के उठ के खोजत होबे। त मैं जो पढ़े लिखे के कमजोर आदमी हों। हाँ। एक बार तो दुकान में गेंव तो गाली दिस। हाँ। तेकर ले ये बाई ला पूछ लेथों के मैं देखाओं नहीं गा। अदी एला पैसा देखाहूं तो गांव वाला मोर बाल ला पकड़ के नहीं। गांव से बाहर कर दिही। बाहर नहीं, धरती में गड़िया दिही। गड़िया दिही। हाँ। एला मैं काक सेती देखाहूं, पूछे भर के हों। हाँ, मैं जानत हों गा, स्कूल के मुख नहीं देखे होते, हाँ। तो कइसे पूछे तेला बता तो। ए बाई, चलत हे कि नहीं चलत हे? बाई, चलत हे कि नहीं चलत हे? तहां यह चिटपोट नहीं करी, तहां मैं समझ गेंव। काय समझे हो आप मन? एकर कंपनी ह बंद हो गिस होही। अरे कंपनी वाला, एला जाके बोल, एला जाके समझा। अभी आके मोर चरण में गिर के क्षमा के भीख मांगही ना, त तो एला क्षमा के भीख दे दूं। नहीं तो ऐसे सराप दूं तुम दोनों झन ला कि जा सुअर बन जा कहूं ना तो सुअर बन जाहू। मतलब सूरा, त हमर सती नारी मन के सतीत्व ला नहीं जानो तुमन, हाँ? तो मैं तो कहीं गलती नहीं करत, मोला काबर सूरा बनाबे वो? ओला बनाना हे तो ओला बना। कइसे? कइसे? कइसे बनत हे? बनत हे तो धीरे धीरे कोशिश कर ना। वो तो सराप दूं कथे रे। तो ते झोंक के पी ना जी, तोर उल्टी ला तो मैं बउरथों। ओह। अरे वो आम नारी नहीं होय, सती नारी हे। तो का ओकर मांदर ला फोरे हूं मैं? तो ओकर मांदर ला फोरे हे के नहीं कहत हों। का? दूनों के दूनों ला सूरा बना दूं कथे। माँ कसम। कसम से? बढ़िया हे यार। दोनों भाई सूरा बनबो ना। बने मोटा हूँ कहा तो। गांव के मन ह नहीं उठे रही, 4 बजे तीरे तीर ले पूरा साफ कर देबो। खा पी के पूरा छुरा पहुंच जाबो। हाँ। अउ ओती लहुटबो ना तो स्वच्छ भारत, बीच रोड में सुते रहबो, काकर बाप के अधिकार हमला घुचाही। अउ कहीं छेरछेरा पुन्नी बर खोजही ना तो सोनाबेड़ा के डोंगर में सुते रहबो सीधे। त वइसे कहत हस भाई। ना जाने बिचारी कोई देवी देवता के स्थान में जात होही या कोई भगवान के मंदिर में जात होही, ओकर पास में जाके ओला पइसा देखाना, गलत सलत शब्द के प्रयोग करना, हैं? अच्छा काम हे? हाथ जोड़, क्षमा मांग। हाथ जोड़े बर कथे, मैं तो सुत के उठ के हाथ जोड़े रहता हूँ। चल, क्षमा मांग, चल। ए, क्षमा दे दे सुरसा। ए, जबान संभाल के बात करबे। कोन सुरसा हे? कोन सुरसा हे? लगा, लगा, लगा। कइसे कड़कथे जी? लगा। काय? तोला काय केहेंव ते मैं? का केहेंव मैं, हाँ? क्षमा देबे सुरसा का, तोर नजर में सुरसा दिखथों? का कथे जी? ते कइसे ओला सुरसा कथस जी, अतका सुंदर दिखत तेला? सुरसा मतलब का होथे? सुरसा मतलब राक्षसीन होथे। राक्षसी। वो तोर समझ के बात हे। मैं कहत हूँ सुन, सुरसा, सुरसा, हे सुंदरी, तोर आवाज ह सुरसा अने मदरस के समान सुंदर रस भरे हे, मोला क्षमा दे दे केहेंव। अउ ओए में नी कहत हस त ले, ए बाई मोर, सुनो ना, ए बाई मोर। ते जबान संभाल के बात नी करबे त सोच ले ना। कइसे? का तोर बाई में हे, ए बाई मोर, ए बाई मोर कथस ते हा? दुख हो गे, हाथ जोड़थों तले तो। बने गोठिया ना यार, सुर लगा के। काय, कइसे कहत हस? काय कहत हस, गुस्सा होत हस, सच सच बोल ना। का तोर बाई में हे का? ये देखे, ये उल्टा समझथे ते हा। ए बाई मोर, गलती का करे? गलती तोर हे। हाँ, तो मोर नी, मैं मोर कहूँ कहत रहथों, वो गारी देथे यार। हाँ? चल बोल, चल बोल, काय बोलत हस बोल। ए बाई मोर, हाँ, हाँ। गलती हो गे। अइसे तो एला साले नी कथे। हाँ, कइसे उसने साले कही? ओकर टाइम में तो निकलही, साले कथे। ए बाई मोर, हाँ, हाँ। गलती हो गे, हाँ, हाँ। एकर सेती हाथ जोड़ के बोल ना। त ते मानबे? हाँ। सच कहत हस? सच्ची। बोलो। बोल ना गा। I love you. तोला ना, चार झन के आगू में लेके तोर मुंह में नहीं थूक मार, त महूं बाप के बेटी नहीं। छोड़ा ना रे। अरे छोड़ा ना। अरे शरम कर रे, शरम कर। कइसे? एक माई लोगन के जात ह, तोला गली गली बइला बरोबर तोर गला में रस्सी फंसा गली गली घुमात हे, तभो ले शरम नहीं लागत हे रे बइला? हाँ, मैं बइला हूँ। काबर घुमाथे जानथस? काबर घुमाथे रे बइला? एकर निकलत धान ला चरत रहे तेकर। एकर गोठ ला सुनत हस? हैं? जा समझा देबे, तोला बोले त अइसने समझा के ते भेजत हस, अइसने शिक्षा दे के भेजत हस? ए देवो, ते हमला काबर गली गली घुमात हे का? हमर गांव में सियान नहीं हे, हमर गांव में न्याय नहीं हे? काय गलती करिस तेला कला बोल, ओकर फैसला होही। वो मोर पास में आके कतका बड़े घटिया शब्द बोलत हे, सुनत हस? मैं नहीं सुने भाई। ते कहाँ सुनबे, ते कहाँ सुनबे? मोर करे आके, I love you, I love you, अइसे कहत हे मोला गो, हाँ? वो ह तोला? हाँ, तो? अउ ते ह मोला? चल हट। स्कूल के ओकर मुख ला नहीं देखे, कते दिन ले इंग्लिश सीख के पढ़ंता। मोर गांव के नान नान लइका जानथे, तेला मोला नहीं जाने कथे। लव इंग्लिश वर्ड मालूम? हाँ, मालूम है। जैसे हिंदी में प्यार कथे। इंग्लिश में काय कथे? इंग्लिश में लव। हिंदी में? हिंदी में प्यार। छत्तीसगढ़ी में? माया। ओड़िया में? मुँह तो चौहुसे कथे। इंग्लिश में लव, हिंदी में प्यार, छत्तीसगढ़ी में माया, ओड़िया भाषा में मुँह तो चौहुसे, भोल पहुँचे कथे। भोल पहुँचे कथे। ते मोर गांव के लड़की हे, मैं गांव के लड़का हूँ। हाँ। गलती के लिए क्षमा मांगे। लव मतलब प्यार। प्यार। तो एकर साथ में प्यार से नहीं रहूं तो का धनुष बाण तान के रहूं? हाँ जी, गांव में रहना है तो सबसे प्रेम व्यवहार से रहे लागथे। हे भगवान, मैं अभी तक समझ नहीं पात रहे हों गा एकर बात ला। अभी समझे? एकर बोले के मतलब हे, एक ठो तालाब में रहना, ओका मगर से दुश्मनी रखना। हाँ, हाँ। एक ठो गांव में अगर रहना है तो छोटे से बड़े से हर कोई से ना इंसान ला प्यार मोहब्बत से रहना चाहिए। गौकिन भैया, मैं का कहूँ गा, ईमान से तोर मती हे ना, समुद्र भैया, समुद्र गा। तले तो डोंगा नहीं चले बाई। एका डोंगा वाली आधा रात के डोंगा चलाही रे। ए बाई, हाँ। अगर तैं कहाँ माता के स्थान में पूजा करे जात हस ना, तैं पूजा करे बर चल, मैं भी अपन काम में जात हूँ। एकर चक्कर में रहो, दोनों के समय बर्बाद हो जाए। अच्छा ठीक है, ले चलो। अच्छा ठीक है, चल, चल, चल। रसिता। रसिता रुकत हावे, बई दूर दसन हा, खिंचत हावे, पापी दूर दसन हा। रसिता रुकत हावे, बई दूर दसन। तैं हर रखी देबे लाज ला माली, तैं हर रखी लेबे लाज ला माली, आए हों सरन में लाज रखी लेबे। तैं हर रखी देबे लाज ला माली, आए हों सरन बसुरी या के तान रे। जय हो बाई। छोड़े बसुरी या के तान रे, सांवरिया बजगाई। आइए दोस्तों, यहाँ तक पूरी हुई जोकर और परी की संवाद।